मैं हा पटाय जात हूँ, का करबे? आई बहन, पटा कैसे करबे बाबा? ये मन मोर पीछे, पटा के निकालहूँ, अब कैसे करहूँ? आई कैसे करते हैं? आई तहां निकाल के कैसे करबे बाबा? निकाल के लेना देना करथों वो। आई असन बुता ल कब ले करत हस बाबा? वो तो अर्जुंदा जाही, गुंडरदेही जाही, चाहे राजनांदगांव, मोला बता के जाथे, त आज मोला बता के नहीं जाही, नहीं गे होही गा, हाँ। गिसे वो, मोला बता देबे केहे रिहिस, मोरे ख्याल भुला गे रिहिस। आई गिसे? हाव। ओकरे सेती मैं ओला कथों गा, ईमान से मानय नहीं। गांव के सियान हो कहिके, ओदे फलाना चल तो कही तहान ओकर संग जाही, ओदे ढेकाना चल तो कही तहान ओकर संग जाही। घर के बुता हा बोहा हे, रात दिन दूसर के बुता म जाथे गा ईमान से, ओला त आज घर में आने तब ओकर मजा ल बतात मैं गा। चलो संगवारी, इंचे के जेन ह पंच हे सरजू नाम के भैया मंडल, चल यार चले जाथन गुंडरदेही, कोई काम हे अइसे किहिस त मैं गुंडरदेही चले गे रहेंव। अब मंडलिन घला देखत होही, काबर मंडलिन ल बिना बताए मैं चले गे रहेंव, चल जाके देखना चाहिए। काय हो कथा? त ते कहाँ गे? अभी घर में आथस। अरे भाई, मैं घर में आतेंव, मस्त बैठतेंव, प्रेम से पूछते त मैं कोई चीज ला बतातेंव। आई। मैं का चीज ला सोचत सोचत आत हूँ। बिहने के तेहा घर ले निकले हस, यहाँ दे बेर हा चघ गे हावे, अउ का सोचत हूँ कहत हस, का बात ला? ए मंडली। हाँ? तोला कोई खबर बताए हे कि नहीं बताए? आई कोन हाव? नहीं बताइस कोई वो? आई मैं गली जान गे रे। हाँ। तब अंजोर ह बताइस हे वो। आई वो ह कहाँ वो डंड गे, धुन कहाँ गे, ऐसे की। मैं हा गुंडरदेही गे रेहेंव वो। आई गुंडरदेही गे का काम? इंचे के सरजू कथे भैया मंडल। हाँ। गुंडरदेही में थोड़ा सा काम हे यार, तोर जाए बिगर काम नहीं जमे किहिस, तो मैं गुंडरदेही चले गे रेहेंव वो, काम से गे रेहेंव। ओकरे सेती कथों सियान तुमन ला। हाँ, हाँ। कहाँ आथो जाथो। मोला घर में बता दे कर, ओदे काम से ओदे फलाना सन जावत हों मैं हा वो, घर के काम ला तेहा देखत रह अइसे कथे। त मैं तोला काबर गारी देतेंव, काबर खिसियातेंव कथे। देख मंडली। हाँ। अचानक के बात हे, अचानक रस्ता में मिलिस बिचारा हा, अउ चल धर के ले गे, चले गेंव, काम से गे रेहेंव। बात तो सही हे। हाँ। गाँव के सियान हो, कोई भी हो, तुमन ला कहीं सियान देख के। हाँ, हाँ। सियानी करे जान, सियानी करे लगथे सियान। घर के काम ला देखबे तब घर के काम होय, तभे घर अउ सियानी करे के चाही। बात एक ठन हे मंडली। हाँ। मोला तो पटेल वहाँ मिले रिहिस गुंडरदेही में। आई। पटेल हो, लइका मन के बारे में बात ला चालत रिहिस मोर करा। मैं केहेंव देख यार पटेल, हाँ। लइका मन बचपना में अपन साथी ला नहीं जाने। आई नहीं जानत हे दाई। अरे ये बात ला ते मोर कर बताथस। हाँ। ये बात लेके मोर घर में मत आबे यार, भले दूसरा बात लेके आ जाबे केहेंव। हाँ, हाँ। सुने हो तब न जी हा दुकुर पुकुर हो गिसे, बने करे सियान बता दे हो। ये बात ला बताओ मंडली। हाँ। लेकिन बात एक ठन हे मंडली। आई का बात या? इतना बताने के बावजूद भी कल सवेरे जुआर पटेल आने वाले हैं। आई बताओ कथा चिहा घर में वो कथा। हाँ मंडली, हाँ। तो कैसन के पटेल होही वो? पता नहीं भाई, लेकिन बात एक ठन हे मंडली। आई? अगर पटेल मान लो जाए आगे हमर घर में, हाँ। तो ते बाहर डहर, बाहर गेट में निकलबे, मैं अंदर डहर चले जाहूँ। ये सही होता तो फिकर मत करो सियान तुमन, हाँ। आवन दे ये घर में वो पटेल ला, अच्छा। ओकर नेवता ला मैं करहूँ, तुमन चुप्पे रहे रहो, हाँ? जी, जी। ले चल, कोई बात नहीं, लेकिन एक ठन बात बता मोला। आई का बात है मंडल? मैं लइका ल देखत हूँ घर में, ले चंपा दिखत नहीं है, कहाँ गे चंपा वो? हाँ, हाँ। हाँ, हाँ। देख चंपा के माँ, लइका के स्कूल जाए के टाइम हो गे हे, लइका ल ते बुला के ले आ, एक साथ खाना खा लेबो, ओकर बाद स्कूल चले जाही। यहाँ भी बेरा अच्छा के लइका मन घलत नहीं आत लइका। हाँ, हाँ। मैं जात बुला के ले जा, जा, जा। हे महाप्रसाद। काबर बहिनी? आई स्कूल जाए बर। आई हो गया। हो गई तैयारी? चल या, घर में माँ इंतजार करत होही, जल्दी जाबो। आई बाप रत्मा। अरे खुशी रह बेटी। देख चंपा, तो जल्दी आ जाबे कि स्कूल के बेरा हो जाए कि अभी आथस या। आई महाप्रसाद ला बुलाए बर गे रहेंव। तो महाप्रसाद घर डहन गे रे। ले का होइस बेटी, गे रे ते, तुहर घर डहन सब बने बने? आई बने बने फूलमा। आई एक दिन तो माँ खबर भेज रहिस बेटी, बने असन नी लगत हे महाप्रसाद देखे बाबे कइसे। ये घर के बुता देखे एको दिन निकल बने हे ना। ले का होइस बेटी, बने? ए चंपा के माँ। आई काय चंपा के बाबू? आई बाप रे बाबूजी। खुशी रहो, खुशी रहो। ए, खाना निकाल तो फटाक से लइका मन बर। काबर समय हा बिल्कुल स्कूल जाए के हो गए हे। हाँ। ले निकाल। चंपा। हाँ, माँ। सुनत हस बेटी? हाँ। खाना हा बन गे, स्कूल जाए के तुहर बेरा होगे, तेकरे दुनों महाप्रसाद बैठ के खा लेव, अउ तुमन सुंदर स्कूल जाव या। आई सुनत हस माँ? हाँ। माँ बना रहिस नाश्ता, तेला दोनों महाप्रसाद खा, ते जो भी बनाबे ना, ओला टिफिन बना के जोर दे, हम स्कूल में जाके खा लेबो। कैसे महाप्रसाद? आई स्कूल में जाबो, सहेली मन संग खाबो, ज्यादा मजा हे। खुशी रह बेटी। आई बाप रत्मा। खुशी रह चंपा। सुनत हस चंपा? हाँ। स्कूल ले सीधा घर में आबे बेटी। हाँ, माँ। काकरो घर बैठे बर मत बुलाबे ना। हाँ। हाँ, जल्दी आ जाबे चंपा। हाँ। सुना तो महाप्रसाद, आई स्कूल जाथे दीदी मन ते मन का कथे? आई का कथे? आई पढ़े लिखे से ज्ञान प्राप्त होथे कथे। हाँ भाई। आई स्कूल में भारी मजा घलो आथे कथे। हाँ यार। चल महाप्रसाद, हम दोनों कोई स्कूल जाथन। आई पढ़े के बाद जोड़ीदार। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे ना, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे ना, बड़ मजा आथे। बड़ मजा आथे ना, बड़ मजा आथे, या बड़ मजा आथे। पढ़े के बाद जोड़ीदार, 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 बड़ मजा आथे। आई, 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 कैसे हो गया? अरे बाबा गिर आई, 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 बाबा गिर गया, सार या, सार या। सार बहिनी, सार या, बेचारा गिर गया। आई, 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 चल उठाबो या। आई, दाई। आई, सार वो, सार वो, सार वो। बहिनी, सारन दे या। आई, अभी तोला कैसे लागत हे बाबा? नवा हाथ लगिस हे त रुस, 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 रुस। आई, कैसे कथे महाप्रसाद? आई, पूछना कहाँ जात तेला या? आई, ते कहाँ जात हस बाबा? अरे, मैं लक्ष्मी पटाय ल जात हूँ। आई, लक्ष्मी त अपन नानी गाँव के मड़ई गे का या? अरे, लक्ष्मी ह तो मोर कर हे। अरे, गायत्री ल देखे हो? आई, गायत्री ल कथे, आओ तो 9 बजे निकल गे का या, छुरिया जाए बर? ओहो, पछुआ गयो मैं, पछुआ गयो मैं। मैं हा पटाय ल जात हूँ, का करबे? आई तहन पटा कैसे करबे बाबा? ये मन मोर पीछे, पटा के निकालहूँ, अब कैसे करहूँ? आई कैसे कथे यार? आई तहन निकाल के कैसे करबे बाबा? निकाल के लेना देना करथों वो। आई असन बुता ल कब ले करत हस बाबा? ये खाता खुले हे तब ले करत हे खाता। पासबुक धरे महाप्रसाद। तो उसने निकातिस या बैंक जात हो पैसा पटाए कहिके। 25 साल के पहले होते तो बताता तुम लोगों को मजा। देखे या, एकर उमर हे 60 अउ एकर बुद्धि हो गे पूरा नाश। उम्र है 60, कोई टोक नहीं सकता, प्यार करने के लिए मुझे कोई रोक नहीं सकता। आई गाड़ी पुराना हे बाबा, देख के चलाए कर। गाड़ी पुराना है मगर एवरेज कतिक के है मालूम है? आई स्कूल जाए बर समय होथे महाप्रसाद, चल स्कूल जाथन। आई पढ़ने के बाद। सियान आदमी सन मजाक करथे। भाषा ला मोर पशु ह समझथे, टूरी मन नी समझे। पूछो मोला, पशु कैसे समझथे तोर भाषा ल बबा कहिके? पूछो, पूछो, पशु कैसे समझथे? जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, ओकर बाद में भुला गेंव का आथे तेला। त हमर माई छेरी बंधा रहे, ते जोर से नरेश डोकरा भुला गे कही, माई मोर भाषा ल समझ गे, मोर बता दिस, तब मैं कथों, पशु मोर भाषा ल समझ गे, फेर ये मन नहीं समझे। बड़ा विचित्र हे। संगवारी हो, मोर एक झन बेटा हे, अउ वो बेटा के का करबे जाने, हमन पटेल अउ मंडल दुनों झन जुल मिल के बढ़िया शौक से बचपन में शादी कर डरे हन। 3 साल हो गे कोरोना के नाम लेकर के गवन ह गुजर जात हे, अउ ये 30 तारीख ला कहे रहे हों, आज 26 तारीख हे। 30 तारीख के बिल्कुल मैं दिन ला धरा रहे हों, समधी महाराज घर जाहूं अउ सीधा खबर ला बता देहूं। एक तरीके के काम हे। अरे ये कइसन दिन मान ग भइया मोर, घुघुआ पढ़े पुराण। ये कइसन दिन मान ग भइया मोर, घुघुआ पढ़े पुराण। घुघुआ पढ़े समधी महाराज कोई हव जी? कोन हे जी? मनखे। वाह, जोहार ले। जोहार ले सगा, जोहार ले। बैठो जी। बैठे जी, बैठे। का काम लेके सबेरे सबेरे आत हो आज जी? काम? हाँ, हाँ। समधी महाराज। का बात हे? होटल में वो दिन आपसन में मिले रहे हों त थोड़ा चर्चा भी कर दे रहे हों। अच्छा। दिन हा 3 साल हो गे, गुजरते जात हे, लइका मन हर घलोक अपन उम्र हो गे हे। हाँ, मैं हाँ। कहे हों, 30 तारीख के दिन ल धराएंव, अपन घरे में बिचारेन चार पांच झन मिल के, अउ कथे 30 तारीख मोहर त बढ़िया हे डोकरा, नवा साल में ते बहू ला ले, अइसे कहि के मोला कथे 1 तारीख के तो 31 तारीख के आहू जाहू, 1 तारीख के घर में बढ़िया पूजा पाठ करवा लूहू, उही ल बताए बर आए हों, बिल्कुल मैं 30 तारीख का। अच्छा। हाँ। त लइका के बिदाई के तारीख बताए बर आए हो? ओकरे बर आए हों। त तुमन ल त मैं बताए रहे हों कि देख यार पटेल, लइका ह अपन साधी ला नहीं जानत हे, अउ ते ह कोई तारीख वारीख धराए मताबे मैं लइका ल बिदा नहीं करों कहिके। लइका साधी ल नहीं जानत हे महाराज, मगर ये समाज ह दुनों झन ला पा पा के नचाए हे, कुदाए हे, खिलाए हे अउ खाए पिए हे, सबो साधी ला तो समाज ह जानत हे गा। का बोले? समाज ह सबो साधी ला जानत हे भाई। ये समाज से, दाई ददा मन ये समाज जानत हे। हाँ। ये समाज से कोई मतलब नहीं हे पटेल, मोला कोई मतलब नहीं। समाज से कोई मतलब नहीं हे। कोई मतलब नहीं। देख, समाज के अक्षर के होथे बेटा हो? तीन। स माने समझना, मा माने मानना अउ जा माने जानना। एला कथे समाज। समाज ह नहीं जानत हे, समाज ह सब ल जानत हे, समाज में बात होए हे। महाराज। फिर बात? हाँ। तोर लइका भैंसा चराथे, अउ मोर लइका अभी कॉलेज करत हे पटेल, कॉलेज। जिकर ये हमर संस्कृति हे, हमर घर भैंसा हे त भैंसा चराही, ट्रैक्टर वाले ट्रैक्टर चलाही, स्कूटी वाले स्कूटी चलाही, माइक वाले माइक चलाही, मशीन वाले मशीन चलाही। ये हर तो हमर मन के सब चारा पानी धंधा हे महाराज, ये चीज ला नहीं करही त कइसे बनही? काबर अइसन कहत हो? का? ते भीतरी डाल सुनत हस? अतिक चाल नहीं सुनत रे। पटेल हे, पटेल हा। तो? जेवर भाई आहूं वो। अब जेवर लगा लग जाही मोला तइसे लागत हे। अरे। मंडल के कहाँ वो टावर घलो नहीं रहे बने ढंग के, ओकर सुनायच नहीं मोला। का कहे रहे हो? हाँ, का कहे रहे हो? का? मोरो लइका हे, महूं बने पढ़ाहूं लिखाहूं, अइसे कहे रहे ना? कहे रहेन, कहे रहेन, मगर हमू पढ़ात रहेन, पढ़ाए बर जतिक पढ़ाएन ततिक पढ़ाएन। हमर पटेलिन ह मर गे तेल हम का करबो, अउ तुमन ह नी मरो तेल। येला कथे महिला। महिला के अक्षर के होथे? म माने ममता, ह माने हिम्मत, ल माने लज्जा। एकर करा धरम नइ हे, न सरम नइ हे। मंडल ल भीतरी डहा खुसेर दे हे, अब ये मोट डहन यहाँ चचेरे ला हे। आमा रथे तिहाँ लबेदा गिरथे मंडली। त कोन मेर के नानचुन आमा म नंगत बड़ लबेदा ल मार डरत हे तेने। अरे टूरी टूरा एक जोड़ हे भाई, तुमन काबर अइसन कहत हो? हमर लइका ए पटेल, हम कोन ला देबो, कोन ला देबो, तेला हम जानबो, त ते कोन होथस हमर घर बेटी मंगइया हे? अरे भाई, मोर घर बेटा हे तब तोर घर बेटी मांगे बर आ हंव, अउ बेटी के बिहाव करे हन, बेटा हे तब तो आ हंव भाई, कहीं नहीं रखे। करे नहीं, करे नहीं कहा, बने पढ़ाहूं लिखाहूं कहे। नौकरी चाकरी में जात चाही नहीं, अइसे कह के दो कहे। अभी आज दिन पैसा चाहत हे, हमर लइका दिन पढ़े हे, त तो लइका पीछू पीछू का हमर घर गोबर बिने जाही का? गोबर ह 5 रुपया किलो हो जाही, तभी सब कोई गोबर बिने ल जाही। जा। इकर घर अतिक पान में, इकर कोठा अतिक पान मोर कर घर नहीं है, मगर मोर करा अइसे एक ठन हीरा है, ओकर सामने में इकर घर कहीं खीरा घलोक नहीं है। नहीं, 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 नहीं। हम तोला आज देना। टूरी जात हे, हो सकथे कर कर कमजोरी होही, एक घांव समधी समय। आज नहीं देहूं, काली नहीं देहूं कथे, परन दिन जमही। ये मंडल साहब। का जी? समधी महाराज। काय? भाई, समाज में तो तोला जाए आय ल पड़थे अउ सब तहूँ हर चार जगह बइठइया उठइया। लइका मन के बर बिहाव हो गए हे, गवन पठोनी के दिन में काबर अइसन टहल मटल करत हो? समझात हे मंडलिन, ते बात ला नहीं समझत हस। समझा दे मंडलिन ला तुमन हा। मैं समझाहूँ? हाँ। मतलब तोला समझात हे, ते नहीं समझे हस। हाँ। बहुत समझाए ते, ते बात ला नहीं समझे हस। पटेल, यहाँ से निकल। आज के बाद बिल्कुल तोर सूरत नहीं होना। मतलब कि इस दुनिया में कौन किसका होता है, जिसके ऊपर भरोसा करोगे वही तो धोखा होता है। वाह, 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 वाह। धन वाले हैं बल वाले, धन वाले हैं बल वाले, सब करने धरने वाले हैं। लाखों वर्ष जिएगा मगर समाज में मरने वाले। कोई बात नहीं है। हाय विधाता कुछ कहा न जाए, ये धरती में कलयुग आए। जय गंगा। हाय विधाता कहा न जाए, ये धरती में कलयुग आए। जय गंगा। हाय विधाता कहा न जाए, ये धरती में कलयुग आए। जय गंगा। अरे जवान बेटा नींद में सोए अउ ओकर ददा ह चाहा बनाए। नवा बहुरिया रूप संवारे, सास घिलर घिलर बुता कमाए। जय गंगा।